नमस्कार। भोजपुरिया निवेश मंत्रा चैनल में रउआ लोग के स्वागत बा। तो पिछला वीडियो में हमनी सन सिखनी सन कि एफडी, एलआईसी आ जमीन से भी अच्छा निवेश कुछ हो सकता। और उ निवेश बा म्यूचुअल फंड। तो रउआ लोग के मन में एगो सवाल उठत हुई कि म्यूचुअल फंड का होला भाई। तो आई हमनी सन समझल जाओ कि म्यूचुअल फंड होला का। म्यूचुअल के मतलब होला आपसी, या फंड मतलब पूंजी। तो म्यूचुअल फंड के मतलब भयल कि आपस में मिलजुल के एगो पूंजी इकट्ठा कर लिया। अब एकरा के उदाहरण से एगो समझल जाओ। मान ली कि हमनी सन 1000-2000 आदमी बानी सन, केहू लगे 1000 रुपया बा, केहू लगे 5000 बा, केहू लगे 10,000 बा। हमनी सन के चाहत नहीं सन कि ऐसा जगह निवेश कइल जाओ जौन एफडी या सब से अच्छा रिटर्न देवे। तो वो लेके का करी आदमी, अकेले अकेले करी तो बहुत परेशानी आई। वो परेशानी का हो सकता, वो परेशानी जैसे हो सकता कि केहू लगे जानकारी नहीं खे, तो केहू लगे टाइम नहीं खे, तो केहू लगे संसाधन नहीं खे। तब हमनी सन का करेम सन ये सबसे पार पावेला, ये सबसे पार पावेला हमनी सन का करेम सन कि एगो पढ़ल लिखल आदमी के धो लेम सन। उ पढ़ल लिखल आदमी के कहाला फंड मैनेजर। आ उ फंड मैनेजर के शेयर बाजार के बारे में, देश के अर्थव्यवस्था के बारे में, देश विदेशों के अर्थव्यवस्था के बारे में गहरा पकड़ होला। तो उनका के हमनी सन धौलेम सन कि भाई तू हमनी सन के हई पैसा जो इकट्ठा बा तो के तू इन्वेस्ट कर, आ हमनी सन से तू अपन फीस ले लिह, आ इन्वेस्ट करके हमनी सन के रिटर्न तू देत जा। तो ये करे के कहाला म्यूचुअल फंड। तो उ फंड मैनेजर का करी है, फंड मैनेजर हमनी सन से पैसा जो इकट्ठा भइल बा ओकरा के ले ली है, आ लेके ओकरा के अपना नॉलेज के, अपना जानकारी के उपयोग करते हुए शेयर बाजार में, गोल्ड में, बॉन्ड में, अलग अलग सिक्योरिटीज में ओकरा के इन्वेस्ट करिए। इन्वेस्ट करके जो पिछला परंपरागत निवेश के तरीका बा उससे ज़्यादा रिटर्न एमे मिलेला। तो ए तरीका से आज ए वीडियो में हमनी सन जानी सन कि म्यूचुअल फंड का होला। तो अगला वीडियो में हमनी सन जाने सन कि म्यूचुअल फंड कई तरीका के होला, और में कितना रिस्क बा, आ पैसा लेके भाग गइल तब का होई, एकरा के मैनेज के करेला, एकरा के देख रेख के करेला। इस सब के जानकारी अगला वीडियो में रउआ लोग के मिली। अगर वीडियो पसंद आवे तो रउआ लोग लाइक सब्सक्राइब करके हमरा के प्रोत्साहन दी। धन्यवाद।